अपन लंगोटिया यार के पास कॉल करत नहीं। ई साला हमार फोनवा काहे नहीं क्यों उठावत? फिर हम चल दिन कटिंग काटे तो फिर कॉल करी तो हम कैसे उठाएं? चलो फिर से ट्राई कर लो तनी। अरे बाप, अब हेलो। अरे हाँ हेलो। अरे यार तू फोनवे ना हमार उठावाला, बोला का कहल चाहत रहा हमरा से? मेहरारू संभाले के खातिर स्कूलों में एगो कोर्स होखे के चाहिए। काहे हो, का हो गइल तोहरा साथे ऐसा? जितना परेशान बड़ा बताओ हमके। मामला बहुत बिगड़ गइल बा, का बताई, मेहरारू पगला गइल बिया। अरे मेहरारू पगला गइल बा तो तू टेंशन मत ला, हमरा लगे उपाय बा ओकर। वैसे हम तोहरा के एह खातिर फोन करनी कि पवन सिंह के एगो नया फिल्म आवता, ओके शूटिंग देखे चलबा का? शूटिंग हमरा ना देखे के बा, हमरा तो पूरा मुंबई घूमे के बा। इनका लोग के शूटिंग दिखा दी तो ठीक बा, हम अपने एगो दोस्त के कॉल करो तनी, उ तोहरा मुंबई के कोना कोना घुमा दी। अब तक ठीक बा ना? मुंबई के कोना कोना ना घूमे के बा, पता कर के आइल बनी। अच्छा, मुंबई के कोना कोना ना घुमा तब कहाँ घुमा हो बतावा? मुंबई के कोना कोना में तो खाली पानी होकेला, हमरा बीच में घुमाई। तो ठीक बा, हम कह दो तनी वो तोहरा के बीचे में घुमा दिहन। वैसे कौन कौन जगह घूमे बा तू ई तो लिख के लाई बड़ा ना? ए सुना। हाँ बोला। जुहू बीच, हाँ अक्सा बीच, हाँ गिरगांव बीच, हाँ। लिख के आइल बानी। ठीक बा। अरे ठीक कहले बड़ा जे तू लिख के लाई बा, नहीं तो घूमे में सब कोई तो भुला जाला। वैसे ही बतावा ओकरो से आगे जइबा का घूमे? जाइब। ठीक बा। अंडा खाइबा? अरे ना ना, तू ही खा अंडा, हम तो शुद्ध शाकाहारी हैं, हम अंडा ना खाएं। भाड़ में जइबा। करेला पालप लॉलीपॉप लागेलू कमर। अरे खाली गाने में गइबा के हमार बतवा सुनबा के हम कहल का चाहता नहीं? हमार बतिया ध्यान से सुनला, नहीं तो मुंबई जाके सपने सपने राजी। ठीक बा? उ छोड़ी ना, रउआ कोनो काम रहे का? अरे साफ पगलेटे बड़ा का, जौन लइका तोहरा घुमावे ले जाई ओकर नंबरिया मंगला हवा तू हमरा से? रउआ देनी हाँ। अरे यार कैसन बड़ा तू, नंबर मंगवा तबे ना देम। अच्छा बोला, अब ये लिख ले बतानी, बोला। हाँ तो लिख 95। हाँ 95, 96, 96, 99। 95 होला। अरे 99 होला ना, लिखबो तब ना होई, तोहरा घूमे जाएक बाकी ना। तो हिंदी में लिखी। हाँ हाँ ठीक बा, हो जाई। ठीक बतौलू हा। 99, 99। हिंदी में 99। हाँ पढ़ाई ध्यान से लिखिए, 98। ई 98 कैसे होई? अरे होई ना, पढ़े के बजी तो स्कूल के पीछे माल पटेला तक कैसे होई, लिखा जल्दी। हो जाई, हो जाई। हिंदी में 98। अरे का यार, तोहरा से एगो नंबर नीचे लिखा। चलो ठीक बा, छोड़ो हम ही आ जाता नहीं मुंबई, तोहरा घुमा दें। मुंबई आवे के जरूरत नहीं के। ना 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 ना, हम आवता नहीं। जी हाँ। दोस्तों वीडियो पसंद आया हो तो लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। और ऐसा ही वीडियो देखना चाहते हैं तो हमारे बगल वाले वीडियो पर क्लिक करें।